सिंध वफ़ाक़ी हुकूमत विच में कराची सर्कल रेलवे ऐं सब अर्बन ट्रेन सर्विस बहाल करण ते इतफ़ाक़ करे वरितो आहे। वॾे वज़ीर मुराद अली शाह रेलवेज़ वारे वफ़ाक़ी वज़ीर हनीस अबासी सदारत हेठि गॾियल इजलास थियो आहे। कराची खां रोहिड़ी, कराची खां जैकाबाद, कोटड़ी, दादू ऐं लाड़काने ताईं नई ट्रेन सर्विस शुरू करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। वफ़ाक़ी ऐं सिंध हुकूमत विच में रेलवे ट्रैक्स सां गॾु ग्रीन कॉरिडोर ऐं वणकारी मनसूबो बि शुरू करण ते इतफ़ाक़ कयो वियो आहे। इजलास में रेलवेज़ जी ज़मीन ते हद दख़लनि ख़िलाफ़ सख़्त ऑपरेशन शुरू करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। वॾे वज़ीर मुराद अली शाह ज़िले इंतिज़ामिया खे रेलवे जी ज़मीन तां हद दख़लियूं हटाइण जो सहकार जी हिदायत करे छॾी आहे। अहम ख़बर आहे, सिंध में वफ़ाक़ी हुकूमत विच में कराची सर्कुलर रेलवे ऐं सब अर्बन ट्रेन सर्विस बहाल करण ते इतफ़ाक़ करे वरितो आहे। कराची खां रोहिड़ी, कराची खां जैकाबाद, कोटड़ी, दादू ऐं लाड़काने ताईं नई ट्रेन सर्विस शुरू करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। वफ़ाक़ी ऐं सिंध हुकूमत विच में रेलवे ट्रैक्स ते सां गॾु ग्रीन कॉरिडोर ऐं वणकारी मुहिम बि शुरू करण ते इतफ़ाक़ कयो वियो आहे, जॾहिं त इजलास में रेलवेज़ जी ज़मीन ते हद दख़लनि ख़िलाफ़ सख़्त ऑपरेशन शुरू करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। वॾे वज़ीर मुराद अली शाह ज़िले इंतिज़ामिया खे रेलवे जी ज़मीन तां हद दख़लियूं हटाइण में सहकार जी हिदायत कई आहे।